छुटकी जी, बड़ा अच्छा करत तारू कि खीर बनावत तारू। आज रसोई के पहला दिन है ना, मीठा बनावल शुभ होला। काल हम ना काम काज में बहुत व्यस्त रहनी, यही से तोहरा के नेक ना दे पौनी। बढ़िया से दुल्हन के चूल्हा पुजाई के रस्म हो गई। अब चला खीरो बन गई हुई। देखल जाओ। ई जिठानी की तरफ से देवरानी खातिर नेग हा। रउआ के माँ जी मना कइले बड़ी ना हमरा से दूर रहे के। रउआ नेक देवे के बहाने हमरा करीब आवे के कोशिश ना करी। दीदी, राव सिखावला पढ़ावल एकदम काम आ गए। पतो तो एकदम मरचा के झार पोले बनी। मरचा के झार। आप बिल्कुल परेशान मत हुई। हाँ हाँ हाँ, कदम कदम ठीक बा। प्रणाम प्रणाम, ख्याल रखिए। आपसे बाद में बात करते नहीं। सुगंधा, सुगंधा, क्या भाई चुप रहा था? एकदम चुप रहा। क्या बात बा? अम्मा जी ना चुटकी के मन में हमारे प्रति जहर भर देनी। हम दही नेक देवे खातिर गइल रहनी, लेकिन वो फेंक देलस। चुप रहा था, चुप रहा। दीदी, रउआ से माफी मांगे खातिर हम रउआ पास आइल बानी। हो सके तो हमके अपन छोट बहन समझ के माफ कर दी। केहू के कान भरला से हमने के रिश्ता में कबो जहर ना घोले। चंदन के पेड़ पर सांप लिपटल रहेला, लेकिन चंदन के पेड़ विषैला ना हो जाला। जब रउआ हमरा के अंगूठी पहनावत रहनी, तब हम माँ जी के देख ले रहनी। यही से हम रउआ के बहुत अनाप शनाप बोल देनी। हो सके तो हमके माफ कर दी दीदी, माफ कर दी। दीदी, ये खीर खा के हमने के रिश्ता में मिठास खोल दी। खीर अच्छा बनल बा। देखा अब जौन हो गइल तौन हो गइल, लेकिन आज के बाद हमारा भैया भाभी के बारे में ऐसा कबो मत सोचिया। माने तनी कि हमनी के सगा भाई नहीं खींचा, लेकिन हमार भैया हमरा खातिर सगा से कम नहीं खन। इत हमरा खातिर राम नियन बाड़े, आप भाभी सीता समान। सही में दीदी बिल्कुल सीता नियन है। ए, तू परेशान काहे खातिर होता? इकुल घर में होत रहेला। भगवान से तो हम रोज प्रार्थना करीला कि हमारा और तहार प्रेम हमेशा बनल रहो। ये अयोध्या नियर घर पर कोनो मंत्रा के नजर न लगे। खैर, ए लाई पहनावा, सुंदर लगी कृपा।
देखत ताड़ो राबड़ी, प्रधान जी गाँव के विकास के पैसा से कैसे अपन विकास करत हमें। गाड़ी, ट्रैक्टर, बुलेट, कुल्ले ललन बाजी सरवा। अरे अब वही आगे के ड्रामा देखा। मेहरी बैठी प्रधानी के कुर्सी पे और ऊ बगले बैठ के टुक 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 टाके मेहर पास हुआ है। आज के पंचायत शुरू कर जाओ। प्रधान जी, प्रधान जी अपने गांव मुरारी का लड़का प्रमोद का बिया पलारी गांव के शंभू का लड़की फूलमती से भइल रहे। अब बात छुट्टा छुट्टी का बा, मामला दहेज का बा। मुरारी का कहना ये है शंभू जौन तय भइल दहेज के सामान उतय समय पे ना देना, ऐसा मुरारी का कहना बा। का हो? हाँ चितूर भैया, ये हमरा साथे बहुत बड़ धोखा कैले बाड़े। ई सरासर झूठ बोलत आड़े प्रधान जी। हमार बाबूजी दहेज के एक एक कीमत चुका देले बाड़े, लेकिन ई लोगन के लालच के तिजोरी अब भरत नहीं के। हमार बाबूजी अपन खेत गिरवी रख के हमार ब्याह कैले बाड़े, बाकी ई लोगन के मोटरसाइकिल दिए खातिर वो अपन घर के साइकिल तक बेच देले। अब का बेच के दी दहेज? अब का वो अपन जिंदगी बेच कर दी है दहेज? हमरा हाथ के मेहंदी के रंग तक ना उतरल, बाकी ई लोग अपन रंग दिखा देले। ना दे सकेला ना तो अपन लेकी लेके जा, अपन घरे रखियो। हम अपन बेटा के ना दोसर बियाह करब। ऐसे कैसे दूसर बियाह कर लेबा? हमार बेटी बिगल हिया। दहेज दे के जा, ना तो अपन बेटा के करबे करब बियाह। हम ना देब। देवे के पड़ी तोरा के। अरे शांत रहो, शांत रहो, शांत रही। देखी शंभू जी, रउआ साथे ई पंचायत के पूरा सहानुभूति बा। बाकी रउआ एगो बात सोची, अगर बेटी के छूटा छुटावल हो जाई तो रउआ जवान बेटी के अपना घरे रखब, निभा पाई। अरे अब मान लियो ओकरा बाद दूसर शादी कर दनी, दूसर शादी के खर्चा, फिर गहना के खर्चा, दान दहेज लेन देन, दुनिया भर के खर्चा, अब बदनामी तो और अलग से। अब भला बताई, राउर भलाई यही में बा कि रउआ मुरारी के बात मान। शंभू जी, अब रउआ अपना बिटिया के सुख सुविधा खातिर इतना तो खर्चा करिए सकतन ना। हमरा तो समझ में नहीं आवत कि तू इतना गलत फैसला कैसे कर सकत तारू, जबकि तू अच्छी तरह जानत तारू कि मुरारी के पूरा परिवार अपना बहू पर कितना अत्याचार करेला। चुप करी रहुआ, अगर कुछ पता ना रहे ना तो मुंह बंद रखे के चाहिए। अरे मुरारी के घरे कुल 22 वोट बाटे, और चुनाव के फैसला ना एक वोट से हो जाला हार जीत के। और दूसरा गांव वालन के लड़की के साथ देके हम अपना गांव के 22 वोट नहीं खो सकत। हई सफेदी पहिनला से राजनीति ना होला। लेकिन अम्मा जी, राजनीति के बिसात पर एगो मासूम की जिंदगी दांव पे लगावल ठीक हवे? अरे लड़का वालन के ऊपर दहेज उत्पीड़न के केस दर्ज करेला के बजाय रउआ तो लड़की वालन के ही दहेज के आग में झोंक देनी। आगे चल के काल कुछ हो गइल, कुछ ऊंच नीच हो गइल ता केकर जिम्मेदारी हुई? तू हमरा के राजनीति और जिम्मेदारी सिखेगू? तहरा खानदान से केहू सदस्य के चुनाव लड़ल बा? आई बड़ी हमरा के सिखावे। जाके चुपचाप अपन काम करा। और हमरा काम में ना टांग मत अड़ाइगा, ना तो ठीक ना होई। जय जैसे